देखो तो भगवान, इन सासन ने अपने मन से शर्म नहीं आवत। एक पैकेट सतुआ के लाने इत्तो लड़ी वे हमसे। अपने घर में सो सतुआ भैंसे खाए, सो कछु नहीं है। मोय सो एक पैकेट दे में गर्रा रही। मोय देवर हाँ, मोय तो खाना ही है तो, और हमारा आदमी है, लेकिन नहीं, एक पैकेट में दे में मरी जाए इनकी सासें। मैं अगर पढ़ी लिखी होती ना, मैं ही लगी होती आंगनबाड़ी में, तो एक पैकेट नहीं दे सकती इन सासन ना, पूरे धर लेती अपने घर और खाती आराम से। हमें दे दाऊ, हमें चाने देख, हमें चाने देख, हमें खाने, हमें तो खुद खाने, हम वही में मुंह दे ले, हम खुद दे ले। सासन कित्तो गर्राट चढ़ रहा, देखो चैन नहीं पर आता है, इतने इतने बड़े बड़े। हमें खाने, हमें खुद खाने। छोड़ दे। काय पे लड़वे जुटे हो? भाभी, देख जो दाऊ हमें सतुआ नहीं दे रहा। खा लो, लो। तुम्हें अपने मन से नहीं लगा बाल बच्चे बने। और का लाला ऐसो को खात होत? हैं? हमें खाने, जो दाऊ है तो जो तनक नहीं समझत कि हल्के भज्जा दे दें। पूरो पूरो भर भर। वो हमें चाने। अरे वो मैं अपने लूं। वो हमें सोई चाने। हमें चाने। ए भगवान, इस सतुआ के पीछे कित्तो लड़ रहा है। छोड़ो तो, छोड़ो, हम दे, हम दे, हम दे, लाला, हम दे, हम दे। ए, ते तुम्हारी सतुआ के पीछे में होता। हमें नहीं डालना बुआ, सतुआ ले ला, हमें नहीं खाना। हम बुआ का बुआ खा ला, बस के बाद। तुम्हें अपने मन से शर्म नहीं आता उसे लड़त में? हमारे से बुआ काम का, हम सतुआ खा ला, हमें बस की नहीं। तुम्हें पता है सतुआ के पीछे में वो राड़ से कित्तो लड़के आई? एक पैकेट के लाने तो लड़ी और तुम्हारे तो जो बर्बाद करवे जुटे। के ना तो जो दोनों में से कोनो के मुंह सतुआ को पैकेट दे दे, मैं जाए जो लुका के धरे ने। तुम्हें लाली पड़ जानी खाए, हाँ, ठीक है? ए, मैं जाने आओ। ऐसो बर्बाद करे ना, मैं तो लड़वे बैठ जात, ठीक है? क्यों तो मैं लड़वे इसी जात कि मैं इतने देखो तो जो बर्बाद है, तो डरो दिखावे। ये मिले तो हमें चाने। अब कैसे चाने? भाभी देख, हमें भाई चाने, हमने बता दिया हो। ना, तो मैं कीने कही थी इनसे लड़े हैं। देखो, देख पहले जो कित्तो बग रहा था, देख पहले देख। तो हम भाई खाते, वहां से जो दाऊ आ गए एकदम मिदाइयन जैसा फड़फड़ात, और भाई से ते छुड़ाऊं लगो, हमसे लैन लगो। ताड़ी मुंह से पूरी, सही में इतनी खुंदक चढ़ रही मोय, इतनी खुंदक चढ़ रही कि मैं उसे लड़वे जुटी कि मोय एक पैकेट दे दी, मोय लाला हाँ खाने, वो आदमी का, आदमी का लड़ा दिख तो इतने भगवान राम राजा का होने तो इनको। हमें सतुआ चाने बस। गदन को मूत पी लो, सतुआ अब चाने। छोड़ हमें आओ। अब को चढ़ रहे, गिरा दो तो धरती को चढ़ रहे हो तो। यहाँ तो अपने मन पक्के ही राक्षस पैदा भई घर में। बस को जो पैकेट लुका के धर देना, कोनो बात नहीं। भाभी हमें चाने। तो यहाँ भाई चाने खाए। चल मार। सास को संगे या खाक। सास की ने डरा था पूरो। पेट लो नहीं भाई पा। अपने मन से शर्म नहीं आती तुमको? सतुआ के पीछे लड़ा। मैं वहाँ से होते लड़ लड़ छठी सबसे मंगावे जुटी। हाँ, लेकिन जा। अब भैंसन खिला, चाव काट लिया। रंदो, ये तो तुम खान लगो जो। वो तो मैं लड़ लड़ के लिया उठूं। आई तो मैं धाए दे तो ठाक। रंदो तुम, तुम रंदो, हम तो धर लें अपनो। धर ले, तैं धर ले, लेकिन चाव काट लिया। काट लिया। छू लाओ अगर तो मैं बताई तुम्हें। मैं घर में रूठी हाँ सब जने सतुआ खिलाने तो। लुका के धर दें दे जो भीतर। सतुआ जो गच के लुगाइयन के लायो कि गर्भवती लुगाई खे, ए बच्चापन पे, लेकिन जे देहात के बूझे ठलुआ, इते आधा बिरकौल के हमें दे दो, हमें दे दो, और नहीं दे सो ले थे, का बता, जिनन के लाए तो। आज तो बिरको मूड ही खराब है, ई सतुआ, ई गचकन ने तो बिरको प्राण ही खा लाए। मोय तो लगत कि मैं ई आंगनबाड़ी से क्यों दूसरी आंगनबाड़ी में ट्रांसफर करवा लूं। इतनो सारो आंगनबाड़ी को काम रहो, कैसे तो कहा थो मैं। मोय तो इतनो मूड फिराओ कि का ना बता जी। का गचगचावे लगी? कछु नहीं गचगचावे लगे, जा पानी लेके आओ। उनने कही का गचगचावे लगी। जाने ना चीनो और ते आ गए। इन्हें का तो बता दज्जे, तई पढ़े लिखे होते तो अबे हमारी जगह पे तुम करत होते नौकरी। भौजी, मिल गओ तो सतुआ? मिल तो गओ तो अब का बताऊं, सही में लाला, मोए तो गाली सुने की आदत नहीं है उ राड़न से, लेकिन मैं अपने आदमी और देवर से आऊं फर्स्ट, उन्हें चाने और सतुअन के पैकेट। और रे भौजी, तुम्हें सतुआ नहीं मिलो, मैं 200-300 गचके ले आओ और सतुआ के पैकेट छह सात ठो ले आओ। आओ। ओ मताई हरो, तुम्हें गचके दई और सतुआ के पैकेट दे। मोए सो एक पैकेट के लाने सास यहाँ रे गर्रा रही थी, तो तेज तेज मोए गाली सुनाई थी। रुक जा, मैं बताऊँ, अब की बेरी मोए जाने ना, सो जितने डब्बा धरे उन्हें गचकन के पूरे ले आने और सतुआ ले आने, दो तीन पैकेट तो ले आऊँ मैं। हाँ भौजी, ले आइयो, जब हमें मिल गया, तुम तो भौजी आओ, तुम्हें तो मिल जाओ है पहले। विश्वास है, मैं काल लड़े हाँ तो शेरनी बनी फिरती, बिल्कुल शेरनी। मुँह में धरी रहती गाय तो बिल्कुल। भौजी, तुम्हें चाने होए, हमारे इते आ जिज्जो, कोऊ नहीं है, सतुआ ले जिज्जो। हाँ लाला, हम तो ले लें, सासन से लड़ के लें, लेकिन हम तो ले लें। हम जाए चारों काट पे जाए अपना। नहीं, गचक दे दे हैं, आ जिज्जो। हाँ। हाँ। कट जा लाला तुम। अरे तुम कहाँ जाई भौजी? चारो काट पे जाए थे, का करें? कहीं तुम्हारी यहाँ काटने आउत चारो, तुम्हारी यहाँ सतुआ लेवे जाने आउत। अब का बता जे लाला, दो जने हैं ये, सो कौन कौन कराता है, हमैया करने आउत जो जी कछु है सो। कहीं उस सास के नानियन पे बिल्कुल काम होता ही नहीं है का, कि सतुआ ही खावे भाई के है। के तो तुम सही रहे लाला, सतुआ ही खावे लायक है। अब का कहें, घर को सबरो काम हमैया करने आउत, और ते लड़ो भी हमई। तो सास के संगे कहाँ से कहाँ तो हो गओ ब्याह। हम तो जब भौजी आई थी, तो डबल हड्डी की थी, अब सिंगल हड्डी की बची। अरे रंदो लाला, जैसे भी अब को कहे हमारे आदमी है, छोड़ो रंदो, जा रहे थे तुम, जाओ, हम तनक चाह पाते। जा, हमने कभऊ नहीं कही के तुम्हारो नहीं आदमी, कहे हम आओ आ का। अरे जे नहीं के, हम जे कछु कह रहे वो तुम समझ नहीं पाया, जाओ तो तुम। जा कही भौजी, हमारे संगे चला हमारी मेड़ पे, ऐसो कटवा चाओ कि जिंदगी में वो मेड़ पे चाओ नहीं जम सकत फिर कभऊ। अरे लाला, हमें नहीं काटने, हमारे खेत में तो खुद लगो, तुम जाओ तो हम जाए। तुम्हारे में तो गीलो है, सो इतना धस जात। नहीं धसे, चले जाओ तुम प्यार से। प्यार है? सही में? सही में होगा? हमारी हंसिया खुद तुमसे प्यार कर देवे का। हंसिया से नहीं होत प्यार, हम कोनो की लोग आज जाए। देखो लाला, गेल छोड़ो, हमें अपने बैल भी बांधने, तुम जाओ तो भगो इते से। तुम्हारे बैल भी हैं? हाँ। सौड़ा है तो। दो हुन्ने नहीं। कहाँ जाती तुम? वो हम कौन न होए जा, हम जा तो नहीं आ रहे। सही में? ऐसी बात कह दी के कड़ जाते, नंता तो हम दूसरन के खेत में पिड़ाते गिर रहे। जी काहे बैल से कम आए, जो चाहे ठोस जा। लेकिन लाला ने कही तो बात सही है, लड़बे मैं जाऊं ते सतुआ के लाने, काम पूरो मैं करूं और जी राज लगा के बैठबे, मेरी काटने आ, उन्हें अपने आप काटने। दाऊ देख तो सतुआ बता दे, हमने बता दई। सास के तो दाऊ चाहे मैं सतुआ चाने। भाभी लेके आई, हम पहले घर से कड़ गए थे, भाभी ने तोय दा सतुआ। तोय दा? दाऊ तोय दा ते सतुआ दे। तोय दा हम शायद ला सो। दाऊ देख तोय दा, हमने लाते पकड़ लई हऊ। तोय दा? दाऊ तोय दा। तोय दा सतुआ ते दे दे ना तो हम लात मार दे, लात दुखा हमें मार रहा लात। दाऊ विद्यासक हम आधे से कम ले, तोय ज्यादा दे। ते हमें सतुआ दे। हमें दे दे दाऊ ते। तोय दा भौजी ने सतुआ। तोय दा दाऊ। तोय दा। लड़वे लगे। भाभी तेने ये सतुआ दाओ ना। मैंने नहीं दाओ हुआ सतुआ। तेने वही है सतुआ दाओ। मैंने नहीं दाओ ये सतुआ। कौन है तो सतुआ हमें चाने पेल। कौन हुआ नहीं देने आ मोय? तुम्हारे पीछे होते उन राड़न से लड़वे जावो मैं, घर को काम करो मैं, और तुम इते राज ना गद्दी लगा के बैठो हैं। जा दाऊ ते, ते जा काम करबे, चाव काटबे, भैंसे लगाबे, हम और भाभी खें सतुआ। आओ, ते जा। जब तो ब्याह हो जाए, सो ते खज्जे। अबे तो हमन दोई खें, नहीं? कई खें? नहीं। ना, मैं कौन गेर किया? आ तो हमारी। ले। हम भी खें, बाद में तीन ही जने कह भेजे काम। कूटो, ऐसे में तुम्हारे दो जनन से लड़का है, तुम्हें अपने मन से शर्म नहीं आउता? कै बजे कट गा चारो? 10 बजे काट गई, मैं 15-20 दिना के लाने फिरी। तो सही है, तो आप सतुआ दे दे। जो रखो हंसिया, जो डारो पटका, उठाओ जिया सतुआ खाने सो उठाओ और जाओ काट के आओ। का देखत है, झल्ली उठा ले और चलो जा। ले, दे। ले, जो मैंने हंसिया उठा लाओ, पैकेट हमें दे दे, सो हम दो बोझे जाओ, पहले काट के ले आओ, हम सही में धर दे, और पता एक एक पैकेट दे दो जना ना, जाओ। तो हम जाओ पहले, यहाँ सतुआ ना मिल जाए। हाँ, जाओ, तुम जाओ। हम जाओ, सतुआ मिलेगा तो मैं मार खा ले। हाँ, जाओ तो। जाओ, अब का देख रहा है? इहाँ संगे पहुंचा ना तो तैं इहाँ सतुआ दे दे, हमें पतो है। अरे, हम और कोनो काम के लाने पहुंचाया, तुम जाओ तो। तैं चारो काट लिया। हमें नहीं जाने, हमें तो सतुआ खाने। हमें का जाने है कि हमें तो खुद सतुआ खाने। हमारी भाभी। हमारी लुगाई। हमारी भाभी। हमारी लुगाई। हमारी भाभी। हमारी लुगाई। हमारी भाभी सतुआ दे। हमारी लुगाई। आ तो, वो तो काट लो, सो धर लो अपने अपने लो। सतुआ दे दे गए। ते हुआं सतुआ ना दे, हमें दे सतुआ ही। ए राम जा, सतुआ प्राण निकाले। ओते ओते उन सासन से लड़ो। गाँव परन की बातें सुनो। इतने सो इन दो जनन के लक्षण देखो। देख हम तो माँ के फोन लगावे दे, ई लोग का कौन फोन है? हमें दज्जे सतुआ। आज लोग पहुंचा है मोए माए की। सो आज बात करवा दे तो मम्मी से, आज ही चली जा, लेकिन सतुआ को पैकेट हमें दे दे। हमें दे दे, हम छोड़े यहाँ चाहे हमें कोऊ की मंगाउने यहाँ गाड़ी। तुम जो छोड़ दे। हाँ, हम चले, हमें दे ना सतुआ। ई ले ककन गाड़ी है, हम गाड़ी दे दे का हम अपनी ससुरा की चूतिया तो है हम नहीं। सास के जा लिंग के कना पे बैठा ले भौजी। हाँ। हमें नहीं देना कोनो हो। जे कछु, जो कछु जे चारो काट के लिया है, जो कोई भी, वो दे हम सतुआ नहीं तो सतुआ नहीं दे। तो हम जा रहा है, हम जा रहा है सतुआ खाने हमें। एक, दो, तीन, कोऊ सतुआ ना मिल जाए। भाभी, भाभी, देख, दाऊ कड़का, हमारी प्यारी भाभी। हाँ। दाऊ चलो गओ ना। हाँ, पता है। अब दे दे, हम देख, अकेले अकेले खा ले, अब कौन दाऊ है? दाऊ लाइन लगत। हाँ, सही कहा है तुम। तबही तो जो गिरो, झाड़ू लो नहीं कोनो ने। अब ना, अब दे दे, अब ना गिराएं। दे दे कहे। झाड़ू पहले होते। अब ला, बे नहीं है। चलो झाड़ू जा। हाँ, हम झाड़ू लगा दे सुधर जी। चलो मैं प्लेट में धरे ले। 12, 12, 12। पंगा। अब मिलेगा। ले जा है टाठी। दे। अच्छे से। देख माए, माए तखत पे तो मैं यहाँ पर निकल लो अच्छे से साफ। How, how, how. देख तो, कित बर्बाद कर दो, सही में अपने मन से शर्म नहीं आउत है ना। देख, आ तो झाएगा, ले, जल्दी ले आ। झाड़, झाड़। जल्दी ले तो, जल्दी। मैं बाहर तो झाड़। हाँ, ले। झाड़ा है ते, ये दोरे में लगाने। हाँ, बाएं लो, ले। जाओ। ले आप जल्दी। ले आई, लाला तुम झाड़ो, तनक झाड़ दी, तनक के देते। देखो। ले। ते मैं दूरे, दूरे, देखो कचरा लो, उठा अच्छे तनक। देखो हमारे प्यारे से लाला, उन्होंने बता चुके हमने तुम्हें सतुआ दो है, उन्होंने बता जो। हम ना बता काउगे ते हमें देवा तो दे। हमें ले आओ तो है। हाँ। जो सही है कि सतुआ की लालच में पूरो काम करा लो, भैंसो बे चली गया चारो काटे, इन्ने पूरो झाड़ दो, अब इन्हें दे दे, इतना सोना दे दे। बताने नहीं है कि इते धाए, नहीं तो पता ना लगे, वो पैकेट कब को बड़ा है, फेमो लाड़े भी यहाँ जाने आए होते। तें डरी का हम इतो काम करता ही है। रंदो, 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 लो लाला। ये हम सब देखत थे। झारा दो। हमने झारो है, हमारा सतुआ। तो अपने मन से शर्म नहीं आ रही है? उनने झारा था तो सो दे रहा, तो तब काट के आ जाते, सो तुम्हें दे देती। बहुत सतुआ खा रहा। खाने वाला जो तो पे हम अभी और ले आए हैं। ले गया। ले गया, दाल पे कर लगा दिया, से बोला। अब बापू, अब हमें सही में ऐसी यार, कोर्ट भी चली जाओ शांति से। देख पूरा मोबाइल ले ये तो इतना ठट रही है कि मैं क्या बताऊं। रुक, यहाँ देखो उनको। जा भीतर जा, जो तो लेनो ले जा। कितना लाओ? उते अलमारी में धरो, जा ते ले ले, खा ले पूरो। हमार पुआ के पुआ काला देख ला भी कद्दू अच्छा काट में खाओ नहीं क्या जो। खा ले ते, नहीं लिया ने। जो चारो काट के ना, दो तीन बार इनको चारो कटवाने, जा ले ले। पुआ खा लेने आओ। हाँ। सही में कितने बेकार हैं जी, कितने बेकार नहीं हैं। अपने मन से तनकऊ शर्म नहीं है, तनकऊ। किते धरो? ऊ धरो माँ, वही अलमारी में, हाँ। नहीं है शर्म, क्या हाल के यहाँ है, कम से कम खा लो, तनक वनक खात को है। हाँ। डाल लो, तनक डाल जी। तो अब काल फेर मोय जाने मंगावे नहीं तो। दे वो इतने, इतने डाली, इतने डाली। हमें पुआ खाने आओ। तो फिर काल जाने हम मंगाए हैं। तो हमें खा लेने आओ। ले तो सुते खा ले। मोय कौन खावे के शौक है? हमें तो धो के खाने हो, पानी डाल के। का का दिमाग यूज करा सही में, घोर के खाने। जोई कह देती के भूंज के खाने।